मन से सुनी ना। हाँ अब जब कहले बनी तो हमारा मन से सुनी तो लय रही के कर बाबूजी वाला तो हरे तोर फुआ वाला लय रही ना। हां जेकर हम चेला मानतनी। हां जी गीत संगीत में हमार केहू गुरु ना होत ना बाबूजी जी संग सिखौल तेगो रौरा सबके भजन में हम गम के गीत सुनावतनी। सही बात है। भजन में गम के गीत लइका लइकी के ऊपर गोलू राजा बहुत गौले बड़े कि होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले पजाना। बेकार लगा बेकार होला। ई प्रेमी प्रेमिका खातिर बा। है गीत कोनो बाउर ना होला अभी गाई तो के नहीं खे सुन ले जकरे सलभ कइलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तारे लागे खानदानी। देखा यहाँ लव पॉइंट आ गई। अब ये तो कमी बा। रुका भाई दे लेबे तो खोली मत खोली खोली सबे तो खोलिए के दे तारू बन को के दी सही बात इहो खोलो जानते जुड़वला पर लूट ले ले सब। अच्छा खुदरा 10 पैसे ना हो कि जाए तो कौन दिक्कत देखे। हमारे जानते नहीं पैसा उड़ावे के चीज ना काहे अंजनी चाचा ऋषिकेश भैया बड़ी कान में बतियावेला। अरे आदरा ना कुछ हरी में बोलो तक एक आदत हो गई। पैसा उड़ावे के चीज काहे ना बताई। एगो तो लक्ष्मी है गोड़ से धंगा जाई है दूसर का बा कि जोन गायक के संगे रहे न सब लइका बा और मिली 4000 अब होरे पूछबा तो कहे सके भैया 2500 रहे का करो और आपका ड्यूटी कर 10 20 तो यहां से ना तो घाटा में पड़ी है गोलू राजन ये लउड़ावे के नहीं के। हां अभी गीत खराब बा जानी चाचा तहार हमार ऊपर बा दिल जे बनावल उपगले नु होई प्यार जे बनावल उ होई कसाई ले ला है प्यार के कसाई हवे कि अब ही तनिक लागी बद में बुझाई घोटलो घोटाई ना ए रनिया मिठाई। ए गाना बजाता ना भाई पैसा लोग देते सब लोग प्यार के भी सुफल बल। एकावना से हमारे अरुण सिंह जी बाकी माइनर है एगो गम के गीत भजन में हमारे से सुनी कि भजनों में गम के गीत हो सकता राधा कृष्ण के ऊपर बा छोटू भैया। ई गाना में कोई कुछ ना करी पैसा वजह कुछ ना दी बस कहे तारा दिक्कत बका काम ना ना भैया देव सब है महाराज रोजी रोटी खराब का करो महाराज। ए भाई जरे वाला आदमी माने अचार सही तो लगाते बगोलू रजब ये तो तारा से दुश्मनी हो रही है। भैया वो सुना दो जैसन समय हो राधिका जी वन में हां जी उदास होके बैठल बाड़ी उधो बाबा जाके पूछलन कि राधिका काहे मन मार के बैठल बाड़ी बोल तारा अगर दिल में दर्द होखे भैया हाला मत करी सर हमार तनी शांति से सुन। तारा अगर दिल में दर्द होखे राधिका तैयारा जिला छोड़ दो बक्सर बलिया छपरा सिवान गोपालगंज बेतिया बनारस गोरखपुर कुशीनगर छान मार दे। तारा अगर दिल के दर्द के दवाई कोनो मेडिकल पर मिल जाई कह 2 मिनट में ले आ देतनी। राधिका जी जवाब देतरी कि ना उधो बाबा कैसे कहतरी कैसे कहतारी हो
अरे बेदरदा अरे दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो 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 खत्म हो गई बेदरदा बेदरदा दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो बेदरदा दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो बेदरदा दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो तो सैया ए दवाल भूखला चढ़ल बा जवानी के दुआर तो सैया ए दवाल भूखला ए दवार भूखला हो ए दवार भूखला दवाल भूखला हो चढ़ल बा जवानी के दुआर तो सैया ए दवाल भूखला चढ़ल बा जवानी के दुआर तो सैया बेदरदा दर्द दे लेबा उहे दी दवाई हो बेदरदा दर्द दे लेबा उहे नु दी दवाई हो ये हमारे परिवार के सदस्य हमार सोनू भैया हमार गीत के अगला कड़ी में पड़ल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा जब प्रेम में बाधा धोती से कहे राजा पड़ल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा परल जब प्रेम में बाधा धोती से कहे राजा पड़ल जब प्रेम में बाधा उधोजी से कहे राधा क्या कहे रे क्या कहे रे कितन के अनुभैल दुश्मन महुरवे बमलाई हो तन के भइल कितन के अनुभैल दुश्मन महुरवे बमलाई हो जय बगा हो भुला जय बगा हो हो पिया काहे बार तू भुलाई हो पिया काहे बार तू बेदरदा दर्द दे बाबू दवाई हो बेदरदा उद्धव बाबा समझाओ करे कि राधिका एगो काम करो आज के कलयुगी है बहुत छोटे बाबा ये मोहरा फिल्म के शूटिंग में नहीं खजल लो तो हरा फिल्म की शूटिंग आई अरे हमारे भाई तू लोग तो एक ही चेहरा के बड़ा लोग तो हर नाम में भूल ले तू कृष्णा हो कि बलराम हो सही बात हम तो मित्र कहो बाकी नामवा जानो एगो कहम भैया भैया एक मिनट नंजनी भैया गोलू भैया
भाई एगो कलाकार ना एगो व्यवहार के बहुत नेक इंसान और यारा के धरती पे भाई हमारा आइल बने इनकर सम्मान में एगो ताली बाजे के चाही। वाह वाह। और एगो बहुत ही अच्छा बच्चा लिटिल स्टार उसका कलाकारी आप देखिए अंशु बाबू आप आइए और गाना गाई और भाई के कलाकारी के मौका भी दिया जाओ थोड़ा भाई का एगो ताली बाजे के चाहिए बहुत ही अच्छा कलाकार और गाई। अच्छा ये डांस करिए का हाँ तू रोमांस कर रही डांस करे हैं। कलाकारी तो सुंदर होला लेकिन इनका बाबूजी से भी आग्रह करो कि गीत संगीत नाचे से ज्यादा गावे में भी ध्यान देवे के बाद वो हमें भविष्य उज्जवल होला। बाकी हाँ देखो तनी सोचत तनी आए है उधो बाबा समझौलन तने लइका के तनी प्रमोट कर देव सब है बबुआ बड़ा तो खिसिया के थकबो हंस के उधो बाबा समझाओ तरे का ये रधिका अच्छा इनके करा देखा बोले कि तू अब दोसर दुआर देखो कन्हैया आई है ना बाकी समझावत तारी का जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कहो ई हो हम सह केहू हां इता नटवार कंपनी जोगिनिया हम बन जाई एही में भला जोगिनिया हम बन जाई एही में भलाई जोगिनिया हम बन जाई एही में बहुत सुंदर जोगिनिया हम बन जाई एही में एगो छोटू भैया अपना मन से अंजनी चाचा तहार फैन हवा बंजू में ना बैठ से तरह से डर हो गई बा हमारा। हाँ बहुत सुंदर प्रस्तुति बा खूब आगे बढ़ो इतना कम उम्र में मंच पर है वाला जेकर डर खत्म होला माई सरस्वती के कृपा तहरा पर खूब बनो और फिर हमारे भाई लोग आई तो वो लोग जो खड़ा रहे खूब सुंदर अरे प्रेम के गोठरी जीवन भर ढोई ठठरी की कोई तेरी अरे बिन मरब ठिठुरी अनहियो हमरा
भगवान की जय